parte nyamin na blog re ape ko atang daram ar je thodo kala kamena ape tabun aso je thod na pare ke thain ko ape ari na mota moti na pare ke mileni ar tehin do he ekan tabun in college te ar without uniform tehin do uniform bai ro kan ge ona sapa bai sapa ka tehin to hiding ka tehin sapa to horo jokon ye ni unjra ge to bai horo le nana ka te niya tai ge horo ke tehin ala tar sida na ona latar sida ro pant no horo kan ge latar sindo ona ta pant ge ar khali nente na jama te ke bana ar neta do he ekan ino dek ke fere and bona fide di ekan dahana le to one gate ko na ko bitire to unku hata ya ko ar inote bare sere udu kate kisi vlogging he odnyo kite ar cholo tenya vlog ho jala ka laha len gebo ar channel re jae ko pe nawage tabuna niyete pe subscribe tabuna ar nito do collection gule chala ge in ma bas tenya ekna unku local te banga unku che te he ekna ko bin badai ge nante kuna ekna ko baki station se kuna ke notera nyapa menale une chara bagi te ho ar in ropod gya ar enang mate ekla ekla hin chukan thai na to ora kuna ho vlog bani he dra ra तो ना को तो जहन के जहां पारो में ना मैं बाहर उड़ गया तो नेतो तो चलो लहा लेंगे बोल चे करी ओ ना ना वा टाइम पास चे दूर गए ना रहा और मिटे रही हो एडमिट करा को डुके आने में इतनी बगी आम ओ आम बगी था तो एग्जाम जो होने से बांगे तो सर के नुई तले एग्जाम बोल जखन एडमिट कार्ड बगी तो आते नार ते ना के दुबारा डुके हैं हो अर्ची उना ये क्वेश्चन दो बागु की यार ना एडमिट कर दे बगी तो ना तो ना के लडू के ते आते हैं अचन चला लेकिन चला ना के इदु आर ओंडे कैफे ना कमी मा हुई ना उनी एडमिट कर लडू के ते जहां आ लेते हैं ना कितना लडू के चलो बिन लगा ना सितुम दिन सेटर ना दमे असल असल ला नेला सितुम रे आरो मुंद्र चला बाय पुरे हेंडे के नेला सरी है उना खातिर इन मास्क इन लगा का तने किंतु इन मा उयो पटम तिस बय आंदा तक ना तो मास्क इन लगा सहायक के बिन डड़े है अरे इन के लगा गया आ ने तो कॉलेज से मिले चला तो तक ना तिनि ना लाइन हो यू आई ने बिन बढ़ाई गया बोना फेड़ा तक ते बाहर दले वीजा के ना तू अभी चला बिन लाइन अंदर को बिन अंदर रे काउंटर तब हने हने नेला कन हने खिड़की आर फिर लाइन नेल दन पे तिनी लंबा तिनी झल नंते हो ते नोंका ते अचुर अचुर ते नंते धरे को लाइन ना बिन छि आ धोड़ ले का बिन तिंगु बड़ा कना छि दा धोड़ ले का बिन तिंगु बड़ा कना लाइन नेल में जाम दुती रे छि हुई वाले में काउंटर गार को खुलवा खाने के में से काउंटर गार को खुले गया कर लाइन में लाइन पूरे रूम से ले ना नेतो दो ओंडे लाइन खुले नेल बड़ा तो ना काउंटर में आरी खुले गया सोना खाती मत ले ना बाहा फोरम पे रे चितो कर दिले नय ओंडे में तो लाइन लेन था नली तो फिर आरो नते ले एक ना पीजी ब्लॉक से रे नतरा फाका गया से नतरे फीलिंग जीरो ने कोना दुरमु दार बुटो कुराडी लोलो के बुझे कोना आर पर उनते बारंदा से रखा लिन गेलि उनते रे जा काउंटर सुरु के ताहा भागी बे मुझे कोना नल के नते लिन हेदा कोना आलि ने लाइन रे एटा होल लिन ताहे जो गा को आरो गते कोना को तो मेता कोना आलि लाइन दो दबे तापर आलि नाली हिजु हमते कोना गलिन दे कर ओना बोना फाइड रे स्टाम लगा दे सिग्नेचर बखार के इन घड़ी बाबा रे इन लाइन कना को तिनी गन होड़ आरो न तीर हुयु के इन बन बड़ा गया तो तिन मिसरा दिन लाइन रे तिंगु दड़ा गया मना खतिर लिन नते लिन हेकना आ नते को ना आवाज चला रही ना तापुर उनको लिन दो टो का बाबा का उनको ना कोड़ी चले अपन आली आले के उन घड़ी लाइन रे किंता है चौका ले आ किंतु कि नौका इंच बाहर जाला पे नेता तो पूरा उन्हीं चेक कुछ नियर छुट्टे अगला नेता है कते तेरे पूरा रंगे तो कहना ले नहीं तो एक चौबीस हुई ना आ रंगे तो कहना ले आ रहे जम गया से हम तेरे तो तीर उड़ा ले ढूंढ के इंदु बन बढ़ाए गया खाली स्टाफ इन लगी कि जो तोड़ को छुट्टे हुआ करना चूरा मारा आ रहा ना खाते गया बोना फाइड बाहर गया उनको लाइन कर गया जो तो गए अरे नहीं तो निजे हम लाइन हो गया आर चेत मांगा नौ ये लोन से मोटिन कुछ लगा कुछ चपत गड़ी का गया नौ करें हाय ले यार ना मोटिन तो इन्हीं इडिया का हालांग बाय बुर्सा लेता ले सिकड़ी को गिरिंग कन गया ले ये इडी क्या हम तो दाबा रूल करना ले हंडे गया जहाँ वाले लाइन लेन था ना उन्हें बार पे होल लिंटिंग गुटो ले कुआं सरा खाया उनको ना कुआड़ी सिगो दोगा ले आकिन दुकिन ओका इंच आकिन लाइन रे आले आज जखून ना सेटर लेन का आकिन आकिन ना कमी किन बिना गया उन्हें खतिली रूल करना मांखा ना को गाजन लिंग आड़ी जुर्गे
arangete pura medha ko to bolo chaba kana lege bai gan ogiya rod kon bai gan ha baha ma to bade ge pichil ga rod gya tahu bolo chaba gan deya in jo tar ho gondor gondor hi rod dare kan gya ha bhir do kisi kom kana kom do enang ma to nante dar ko lai lena ar hana pashta ma pura hana barenda kosan ko lai lena ankha nito do kisi kom kana ar bain bade ale line do ka ser re an ko ndi nyam ka ko gya kurai dir ko to ko kan ko se kurai dir lain ko chabai na se hoi na suba kuri hoi na seta ko mana suba ma na na de counter de bapa ra ro mena gya baki a signature ko to hoi na to last principal sen baki thai kana onde ho hoi na ar noy do nito do ওড়া সঙ্গে মোড়া হইগা লতার গান কো প্রিন্সিপাল মে নাই কেনা তো চিতান রে আর তো তো অন্য কোন আড়গই নি বাহা হাগে বাকি না তে তো নিল গেম নি তিরে বাঙ্গা নাই দিন চলা হন তোড়া চা সঙ্গে মা ট্রেন তো কো চলা গি আর ইমা বসতে ওনা খাতির আদ চেনা লে কথা কাম গে আপে না সে তোড়া হই না আমা হই না আমা আচ্ছা আচ্ছা হই না না তুমি চিনতে চলো চাটা হই না চলাং গে চিয়ে বলাং জমকা Alang kici ya balang jum kabah. Abin tu lain, abin lain nak nase. Ali, ini dek lagi. College road ni yang tuan tu pura pakai cebah kena, ane tora ni pura kena jatuh tu road cebah ni. Jangan kau kami bina orang kena road orang kena. Kalau le time kena aku mah jalan tiap aku kat mana train tu aku jalan aku hari ini bus tu. Bus stand jalan aku ni horor horor. Tapi macam yang pun jum kaki pura ওনা লাগি নিতো নি জকন রঙ্গে তে চল কেন লাগন ওনা গত নাপা মিয়াং সেগে না ভিড় কেন অনলাইন অনলাইন তো বইন বড়াই ভিড় কনা সে বাঙা কলেজ রে তেহিন জাজর ভিড় সে লেগে বাই গেন তোমে পাতা পুরে আম মেনা বানা ব্লগ রে আসুই তো নিয়াম থাক ও আম তো তাহেন দরকার আম লেকান হড় বাকো তাহেন কান দো কই তাহেন আই আম গে আম তো স্টাপেন্ড না চে দরকার পেনশন না চে দরকার আলে কুলে পেনশন হ্যাঁ দরকার গে হ্যাঁ ধান বাদেম চালাক কান রোড কেন তব ওড়া নো সাইকেল ইন ঠলা আগে নিয়াটা দিড়ং রহ বাই রাখা দড়ে কানা উন লাঙ্গা বুঝে কানা চে হাম বান জম কথা নি তিকি না নিতু হ চে হাম বান জম তাড়া লাই ধালবম গড় রহ আন তো সাইকেল ঠলা গতে চালাক কানি অন্তরে দিজো ইন আনাড় গসে রে আর হাতা গিন 10 টাকা না কেলা নডে আকা গিন সাইকেল রে তো চালা চালা দে গনা জমিন পিয়া গে হুই কানা 10 টাকা রে না তাব তো চলো নে তো সে ব্লগ বানা রহ গটি হ মনে বাং হিজু কানা আর চিকে মাডি লাঙ্গা বুঝে কানা ইনাং জম দরকার থাকে কানা কিন্তু তিকিন বেড়া বালা জমলে চাস লাইন সেটর কানা আর লাইন সেটর গতে হ আমি ড্রিয়েন গিয়ে